शेट्टी जी को इन्होंने लॉन्च किया है। ऑडियंस, इतनी सारी उपलब्धि मैं इनकी बता रही हूँ, आप सभी की तालियां नहीं आ रही। बारामासी संगवारी हो, देख सकत हो, करण सर जी, हमर सुपरस्टार करण सर जी हमर साथ पहुंच चुके हवय। और साथ में देख सकत हो, ये हमर भाई मन भी आए। और साथ में हमर पूनम साहू जी भी पहुंच चुके हैं, किशन भाई भी पहुंच चुके हैं, देख सकत हो आप मन। और सब अभी धीरे धीरे सब कलाकार मन पहुंचत हे। जय जोहार संगवारी, आज मजा आ गया रंग झांझर कार्यक्रम में। ये 13वां वर्ष है और मैं भिलाई से आया हूँ और वो सहयोगी भाई जो गुंडा के रोल करथे, ये जुनवानी सूर्या मॉल के पास से आए हैं। तो जय जोहार संगवारी हो, रंग झांझर प्रोग्राम बहुत अच्छा है, सब कलाकार ला प्रोत्साहन दे बर बुलाए गए हैं, मजा आ गया। जय जोहार। जय जोहार सर। जोहार, नमस्कार संगवारी हो, राम राम। मैं सीएम मानिकपुरी, आप मन देखत हो आप मन के हमर चैनल सीएम व्लॉग। संगवारी हो, मैं अभी पहुंच चुके हूं रायपुर छत्तीसगढ़ में, रायपुर छत्तीसगढ़ में प्रतिष्ठा the banquet hall में, और यहाँ कार्यक्रम चलत हे रंग झांझर छालीवुड सिनेमा अवार्ड रंग झांझर के बैनर तले आज कार्यक्रम चलत हवे, और बहुत ही शानदार कार्यक्रम हे। अभी समय हवे 7 बजे, शाम के 7 बजे समय हवे, और बहुत बढ़िया कार्यक्रम हे। आज सिनेमा छालीवुड के कार्यक्रम हवे, और आज ये रंग झांझर के प्रस्तुति द्वारा आज ये 13वां वर्ष हवे। ये कार्यक्रम ला करात 13 साल हो गए हे, और आज ये 12 फरवरी आज ये फिर कार्यक्रम होवत हे, और बहुत शानदार कार्यक्रम हे। हमर बहुत से कलाकार मन अभी एंट्री कर चुके हे, तो हमन थोड़ा से लेट हो चुके हैं, तो हमन भी चलथन अंदर। तो आप मन हमर साथ में आओ, पहली लेके चलथन। और देख सकत हो, ये हवे प्रतिष्ठा the banquet hall के ये एंट्री गेट हवे, और ये तरफ लगे हमर रंग झांझर के, देख सकत हो आप मन, बैनर हवे। और अंदर हमन चलथन, और ये मेन द्वार हरे, और ये तरफ देख सकत हो पूरा गाड़ी के पार्किंग लगे हुए हे, पूरा गाड़ी के पार्किंग हे। ये तरफ बाइक हे, वो तरफ कार वगैरह हे, और मतलब पूरा ये पार्किंग के जगह हरे, देख सकत हो आप मन, पूरा हमर साथी दिखावत हे। और ये हरे मेन दरवाजा, मतलब मेन द्वार, यहाँ से हमन एंट्री करबो। और धीरे धीरे सब कलाकार पहुँच चुके हैं। अभी हमन जाके देखथन कौन कौन कलाकार आए हवे, और बहुत बढ़िया शानदार आज कार्यक्रम और फुल एंजॉय होने वाला हवे। तो आप मन हमर साथ में जुड़े रहू संगवारी हो। दिखाना चाहत हूँ अपन ये पूरा पार्टनर, मीडिया पार्टनर मन के यहाँ बैनर लगे हुए हैं, देख सकत हो। अपन फिल्म भी लगे, आशिकी छत्तीसगढ़िया, ये तरफ भी यार दिलदार, और पूरा ये सब आप मन देख सकत हो। ये पूरा शो है, बहुत बढ़िया। यहाँ पूरा फिल्म रंग झांझर के द्वारा जो यहाँ फिल्म अपन अध्यक्ष योगेश अग्रवाल जी के द्वारा जो ये कार्यक्रम के आयोजक हवे योगेश अग्रवाल जी, ओखर द्वारा ये रंग झांझर के कार्यक्रम है आज, और बहुत सुंदर है। और देख सकत हो ये तरह हॉल के ये सामने भी यहाँ एंट्री दरवाजा है, बहुत सुंदर। चलथन हमन आगे अंदर। तो हमर साथी कैमरामैन साथी ल बोलथन कि आए हो अंदर के थोड़ा दृश्य दिखावे। और देख सकत हो यहाँ पे शायद कुछ यहाँ पे एंट्री है, कुछ फॉर्म कलेक्शन करना है, यहाँ तो अपन नाम दर्ज वगैरह कुछ कराना है, एप्लीकेशन। यहाँ देख सकत हो, दिखा भाई मन क्या कर रहा है, मैम से पूछते हैं। एक तरफ ना, वो तरफ जात हूँ। पे कार्ड बने बर फॉर्म भरत हे। अपन कलाकार कार्ड है, वो चाहे टेक्नीशियन हो, किसी चीज़ का भी हो, इसमें फॉर्म भरना है, जो आपका रुचि है, आपको कार्ड बन के मिलेगा आपको। ये कार्ड मतलब फॉर्म भर के अंदर मिली? भर के देंगे ना, तो उसमें भी अपने को कलाकार का कार्ड मिलता है, कार्ड बनता है, छत्तीसगढ़ी फिल्मों का कार्ड बनता है, उसी के लिए है ये। तो ये सिर्फ कलाकार के लिए कि यूट्यूबर्स वगैरह लोग के लिए? सब चीज़ के लिए भी है, सबके लिए है। हाँ। मतलब ये फॉर्म कार्य क्षेत्र में आप क्या करते हैं, वो सब लिखाया हुआ है, पढ़ लीजिए ना आप इसमें। हाँ, ले लीजिए, इसमें लिखिए, पढ़ा हुआ है, लिख लीजिए, पढ़ा है ना, आप पढ़ लीजिए इसमें क्या क्या लिखा है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हवे, एक मिनट आप मन ला दिखात हूँ। ये है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री एसोसिएशन के तहत ये सदस्यता फॉर्म हरे, और ये देख सकत हो, ये में नाम, पिताजी का नाम, जन्म तिथि, आयु, स्थान, स्थायी पता, रुचि, मोबाइल नंबर, ईमेल और पूरा जानकारी एमे देना है। और ये फॉर्म भर के ही अंदर एंट्री करना है। क्या करते हैं आप, इसमें लिखा हुआ रहेगा। जी। लिख दीजिए, उस हिसाब से आपका सब कलाकार मन चार हो जाएंगे। अब ये मैं निकल गया। अब एक अकेला, अकेला। मेरा क्या करवाओगे भैया? अरे। ले भाई, ले, ले, ले। संगवारी हो, हमन एंट्री करत हन। अभी ये देख सकत हो आप मन, सामने में पुष्पेंद्र सिंह जी मेर बाइट देवत हवे, अउ हमन यहाँ से एंट्री करथन। और ये देख सकत हो आप मन, पूरा ये मेर पूरा फिल्म के लगे हवे और बहुत बढ़िया अभी चलत हे। अब हमन चलथन अंदर, त अभी देखथन, देख सकत हो काफ़ी सुंदर सजावट, ये देख सकत हो एकदम मस्त, एकदम सुंदर, देख सकत हो एकदम काफ़ी वाव, एकदम का शानदार सजावट है यार, एकदम मज़ा आ जाए। संगवारी हो देख सकत हो एकदम बहुत बढ़िया माहौल है, एकदम शानदार। और ये आप मन हॉल देख सकत हो, पूरा ये हॉल एकदम ड्रीम लाइट में ये हॉल के सजावट हवे और बहुत बढ़िया सुंदर ये कार्यक्रम चलत हवे। और अपन देख सकत पूरा सब कलाकार मन बैठे हवे, कलाकार दूर दूर से आए हमर सब कलाकार मन यहाँ उपस्थित हवे और कार्यक्रम के आनंद लेवत हे। बहुत बढ़िया देख सकत हो, अउ बहुत बढ़िया शानदार कार्यक्रम चलत हे। ये सामने देख सकत हो आप मन स्टेज हॉल, और ये बहुत सुंदर देख सकत हो आप मन ये हॉल के स्टेज के नज़ारा। और सामने हमर मनोज सर जी भी खड़े हवय। हमन सब यहाँ पर आए हन अवार्ड के लिए। और ये तरफ सब हमर कलाकार, फिल्म इंडस्ट्री, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज के सब कलाकार मन बैठे हवय। और अब हमन आगे चलथन और देखथन ये अवार्ड शो के कार्यक्रम में। और ये हमर सीजी लियो भाई भी देख सकत हो, वीडियो बनात हवय। और ये साथ में ये चंदन वर्मा, चंदन भी हवय। और अपन संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये एंकरिंग के काम ला हमर शोभिता मैम करत हवे और बहुत ही अच्छा एंकरिंग करथे वो। गेस करना होगा यहाँ पर हमारी ऑडियंस को। कोई भी गेस करते हैं, विनर कौन है हमारी ऑडियंस से बताना चाहेंगे कोई? यहाँ तक का आप मन के आवाज नहीं आवत हे दोस्तों, थोड़ा जोर से आवाज से जोरदार यहाँ बताहू तो मजा आही। और लिफाफा यहाँ आ चुके हे, देखन कौन है हमर बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट गर्ल के विनर यहाँ। बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट गर्ल सानवी सुंदरानी, पिक्चर मजनू। चाइल्ड आर्टिस्ट का तालियां बजाकर स्वागत करें, अभिनंदन करें। बहुत बहुत तालियों से स्वागत हमारे सानवी के। सानवी ला गाड़ा। ऐसा है, उसके दादा आ गए उसको लेने के लिए। दादा से सबसे ज्यादा प्यार होता है। भाई, भाई, थोड़ा साइड हट जाओ भाई, भाई साहब, थोड़ा साइड से लो ना भाई। और इसी के साथ हमारे नेक्स्ट अवार्ड है बेस्ट चाइल्ड आर्टिस्ट बॉय। ओकर नॉमिनी है सक्षम शर्मा फॉर the film love letter. सक्षम शर्मा। और एकर बाद नेक्स्ट नॉमिनी है विष्णु पाटनकर फॉर the film Kurukshetra. Next nominee जोरदार तालियां हो जाए विष्णु पाटनकर। एकर बाद